प्रिया खबरी बिहार झारखंड की ताजा खबर में देखी लागल मकान में आग, लाखों के संपत्ति जल के भइल राख। खबर अब जानी विस्तार से। खबर बुए मशरक के सारण जिला छपरा से। मशरक थाना क्षेत्र के बहरौली पंचायत के देवरिया वार्ड नंबर के एगो मकान में शॉर्ट सर्किट से लगल आग, जहां लाखों के संपत्ति जल के हो गई राख। देवरिया वार्ड 13 के कन्हैया पंडित अग्निकांड के बारे में बतैले कि रात में सब कोई खाना खा करके सुत गई रहे। मध्य रात्रि में नीचे के मकान में कहीं बिजली के वजह से आग लग गई। और धुआं जब ऊपर तक आवे लागल तो धुआं से हमनी के नींद खुलल तो देखल गई कि कमरा में सब सामान जलता। आसपास के लोग जुट करके सहयोग कैलन और आग पर काबू पावल गई। देखी पीड़ित परिवार का कहले, विस्तार से देखी। खबर के रिपोर्टर बानी छपरा से कन्हैया कुमार। हुआ जालो देवी। हाँ, कैसे हुआ घटना? 9 बजे का करीब हम खा पी के चल गए छत पर, तो 12 बजे का रात में आग लग गई बाटे। कैसे पता लागल आग लागल? तो धुआं गल तो हम ऊपर से उतर के अनी तो ताला लगा के चल गए रहनी। अनी चाबी खोल तले पूरा धनकता चिरनी तले लोग आयल सब उतावे खातिर, तले पूरा हमार संपत्ति जर गल। 25,000 रुपया, 3 दिन के गहना, अवन पानी, पलंग वलंग, अटैची मटैची, पेटी बाकस, हमार सारा कपड़ा लता सब जर गल बा। हमरा कुछ नहीं के बाटे। मोटरसाइकिल हाँ, मोटरसाइकिल जर गल बाटे। नया मोटरसाइकिल हमार जर गल बाटे। अन्न पानी सब चीजें देख ली लोग, सब 5 लोग हमारे सब जर गल बाटे। सारा पहुंचा के देख ली लोग, सारा संपत्ति हमारे जर गल बाटे।